Divya Entertainment present. और बन के रे जनानो मालिक, अरे तू तो आए तो बगियन में। सुन माली ससुर के कोरन ते उड़ा दूं तेरी। तेरी मार मार के हाल बिगाड़ूं, के ठगिया तनु कर देगो बेकार। अरे बन के जनानो आयो बगियन में, अरे बैरी तू बचबे कोना। अरे माली करो बिसवा बीस, अरे फिर के देख लो मैंने बगियन में, इस तेरा ते काट ले वो तेरो। नहीं आवेगो, वो नहीं आवेगो, वो नहीं आवेगो। मजा बहन के नहीं लगा। ए, साले गाली दे रहा है। वो मेरी जीजी लगती है। अच्छा, साले। मैं कहला बहन को लंड तो ना मान लो। भाग जा, दोबारा मत आना। बेटी कुतिया, तेरी छाती सिराई गई। बेटी कुतिया, चुदुर चुदुर करवे करती है। काहे, काहे? इधर बात तो होता रे, और वो बना ले। काहे, काहे को? वो जियन नहीं देगी, वो पता माया संग लगा की। काहे को? का कही तो दे? तू मो चुदुर चुदुर मत करे। हाँ। मैं ना जो पानी दो। हाँ, चुका कही? पाने तो न्यू समझ ले। हाँ। न्यू समझ ले बोलो। हाँ। के मारू सुन ले हमारो ठाटू। हाँ। हमारी तो आई पानी तब पिलाई चौरी में बिछी है। खाटा। जो ही खाट को नाम लो, तो फट में पाद निकल पड़ो। ए भैया, खाटा ही कही तो चलो जाते संगति। देख लो। थोड़ी करिए। और का कही दो ते? खाटा की सौदा खाई। और का कही दो ते? और न्यो कह रहो। हाँ। नैना ते नैना मिला ले, बता हम कैसे नैना मिला ले तू? न्यू कही, नैना ते नैना मिला ले। भीतर चले न्यू कही। भीतर। तो चलो जाते ना का। कौन सा हॉस्पिटल में सवेरे ले जाते हैं? अब इनसे तो बड़े खटाक गई। ये बता, सही ढोलक उमर में नकली है कि असली है? बेटा तो कम बनेगा, नाम ही ढोलक उमर हुआ है। अच्छा। 2300। 2300। और फिर मेरा परख ना लो, ना पहचाने पाओ। हाँ। जो तो मालूम पड़ेगी असली है कि नकली है। तेरी मालिन ने कहाँ है? मेरी मालिन अब टीवी देख रहे हैं। अरे वो दूसरी मालिन ने एक और नई करी थे। वो नई? हाँ। वो तो भिंडी लाए फिर रहा है। एरी, इधर आ। लाज मार ले। चलिए बाग में। न्यू कहियो, कह ले पति हूँ मारू हूँ। हाँ, ले पानी पी लो, जा। लाज मार ले। और असली पानी पी ले, तो समझिए कि कैद कर लियो माई, जादू की जोर से। जा। ले महाराज, पानी पी ले। ले पति महाराज, पानी पी ले। अब की कौन सी मारू आई हो? असली वाली आई है। क्या मारू हो? ना जाने आज कितनी मारू आ रही। कोई बात नहीं, मारू हो तो लाइए और पानी पिलाइए। लाओ। अरे महाराज। कौन है? ये तुम्हें पहले बार चाहिए, ये मारू नहीं है। ये कौन है ये? ये मालन है। ये मालिन है? हाँ। इसके साथ क्या सल्लूक होना चाहिए? हाँ, ये भी छल करने आई है तुम्हारे साथ। पानी पी लो, चाकी चलानी पड़ेगी। इसके साथ सल्लूक क्या होना चाहिए? जाके सल्लूक होना चाहिए। हाँ। ये पहली बार हुआ है ऐसा। अच्छा। अभी तक हुआ नहीं उसका। अब जा रही मालिन। तुझे मारूंगा तो शर्म लगेगी। एक काम करो, साली, चल भाग। अरे, इधर आ। इधर आ, आई, सो के आई है। ये कहाँ गई बाने? अरे, उसने तो मार मार के मेरी खाल बिगाड़ दी। बढ़िया है, बढ़िया। असली है। मोटो मोटो है। अच्छा। हाँ। मेरी बहन तारा को भेजना। ए तारा जीजी, इधर आ। तारा, मेरी बहन है तू, तू जादू में होशियार है। तेरे हाथ के 360 ढोला कह दे परे ना। ये देख के असली ढोला है कि नकली है, जा। मोको मत ना, ढोला असली हो चाहे नकली, मैं कहूँ ना जाए भाई। ए ना बहन, चली जा देख। नहीं, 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 मोते मत कहो। ना, चली जा, चली जा। नहीं, नहीं, ऐसी बात है, मोय तो डर लगतो है। अरे ना, चली जा बहना। मैं तो मकान तो घेर लावा बाबा। अच्छा, ले, पिया पानी। का कहूँ बात है? यो कहियो, लो मैं मारू हूँ, पी लो मैं दूल्हा। दूल्हा? हाँ। ये आदमी भेड़ा है, सो अगर मार मार के। पानी पी ले ते हाथ को, तो कह दे कर लियो, बाई खने। असली ढोला है कि नकली है, नहीं जांच कर ले बस खाली तो। मैं आदमी तो ना तो यहाँ। ना ते आदमी है तो कोई, वो तो मार चले गए। मुझे ठाड़ो तो। वो तो भाज गए। तो मोड़ा है मैं वो। हाँ, वो तो जा। कैसे कहूँ? ले पति पानी पी लो, मारू हूँ। अच्छा। हे भगवान, अरे कौन है सीटी लगाने वाली? मैं हूँ मारू। मारू, इस देश ब्रजपुर में ना जाने कितनी मारू है। क्यों आई हो? ले दूल्हा, पानी पी ले। क्या पानी पिलाने आई हो? मैं हूँ खांटी मारू। अच्छा। तुम्हारी कसम। तो खाओ गंगा कसम कि मैं राजा बुध की बेटी हूँ। गंगा कसम खा रही हूँ, मैं राजा बुध की बेटी हूँ। अच्छा। हाँ। तो फिर लाइए, पानी पिलाइए। रुक जाओ महाराज। क्या बात है तोता? एक कसम उसने सही खाई है कि राजा बुध की लड़की है। अच्छा। ये तुम्हारी जेठ सास है, भारामल के घर से। ये भारामल साढ़ू के घर से है? हाँ, उसके हाथ को पानी पी लोगे, छल कर देगी। और ये मुझसे पति कह रही है। पति कह रही है, शर्म आनी चाहिए। इसके साथ में क्या सल्लूक होना चाहिए तोता? सिखला दो उसे। और पानी तो पिलइए री, और तारा, अरे अपने कनुआ तू। ऐसी मोकू मारू ने दई, अरे भैया भाई। मोते ना तो लड़त है तो ते जेठी को, नहीं जब हाथ तो ये देख तो पहुंचो। मैं कह देवी अपने सगरा ते, मो में बगियन लगाई दई मारू। तू जियत न जागो फूला बागते, तोकू साची रही हूँ समझाए। आय मैया। तो शर्म न आई सुन फूला बगियन में, अरे मोते कह रही बन में भरतार, तेरी मारे मार के खाल बिगाड़ू, तारा तन कर देगो बेकार। परदेसी सुनी लिए कान लगाए, तने अब के हाथ उठायो बगियन में, तेरी आफत गई है बाग में। आय। हाँ। हरामजादी। अपने आदमी ते कह देंगे तो ते झन्ना उड़ा देगो ऐसो। जा, बोल दे। हरामजादी मुझसे पति कह रही थी। हमारे देश में और हमारे बाग में न दादागिरी से जाओ तू। ओए, ओए। तुम्हारे देश में ऐसे ही मारते हैं? ऐसे ही मारते हैं हमारे देश में। तो हमारे यहाँ तो ऐसे कूना मारते। हाँ, तो हमारे देश में ऐसे तभी तो सुधारते हैं। ओ मैया। जा बोल दे अपने खसम। मैं कह रहा हूँ, मैं आदमी था। ओ मैया, मैया कड़ी खाओ, भेड़ा कहाँ मर रहो है। ओ कुत्ता भेड़िया, ए कनुआ। वो तू नहीं कहते बातें, तू कह रही है। अरे मेरी मैया रे। कौन उठा के ते मारी? एक बाग में ढोला को पोल आएगा वे। हाँ। सो मैं बाग में गई, सो बाने मार मार के देख लो, देखो दिखा रहा है। देख ले, बा बेटी चोदना में जनी मार हाथ उठा दो, मैंने बा कबू नहीं मारी। कहाँ है? तुमने बाकी घरवाली कबू मारी? कहाँ है बा, बता जल्दी। मैं बाग में बैठो, चले जाओ तुम। चलिए, चलिए। मैं ना जा रही बाग ट्रक में। तू पीछे, पीछे रही भाई। ओ मैया। अरे, अरे बेटी चोदना भाई, जनी मार से हाथ उठाओ। अभी तेरी जनी मांस मारी है और हाय परी, तो तू पिट के जाओ। देखो, हो सकते रही ने, अब तो जी काय बड़े बोंतते आओ जे। तू? भारी लंबे बोंतते। अच्छा? हाँ। चाहता क्या है तू? और तू क्या चाह रहा है? तुझे मालूम है? हाँ। तेरी घरवाली और मेरे पास आई थी और मुझसे कह रही थी, "ले पति पानी पी लो।" हरामजादे भेड़ा, तुझे शर्म नहीं है? अरे तू न्यों बता दे तो भाई पिट रह जा। तैने मोते कबू पति कही? हैं? बहनचो गैरी भेड़ा बात करते मत तू। और बातें पति कह रही, पति। पति कह रही। ना तुम्हारे तो मैं ना कही। जान तो पैसे ही देखे देखे हम। और पान तो ते झूर मचाता जे। ब्राह्मण जो खा, जाके देश में ऐसे ही मारते। बाके देश में ऐसे ही मारते होंगे, ये हमारे देश खराब हुए। जाके तुम्हें डांटना चाहिए, मुड़े फाड़ दो जाके। कौन है के? जाके। अब तू बलमा कह रही है, पति कह रही है, तो बातें का कह दो? हैं? अब ऐसा कर, सारे जने भाग जा और जनते ते खेरे आवा। अब एक आंख फूटी है। आप पर ही तो गोड़ और टूट जाओ, नहीं पे जनी मांस समझा के रखी है। देख, हाथ में लगा दिया है पीछे। देख ले। बामन सा चल रहा है। तो ये अंदाजा तो है। क्या? ते बाप ने मैं आके फोरी बेटा, बदलो ले, मतलब चान फारे हो। अच्छा। आ तू कौन है जिंदो? बापन ने आके फोरी, अब मैं तो गोड़ टोरे हूँ। हाँ। और जे ते जनी मानस हते हैं, जितो तियो माया कैसो करे फिर रत। जिका तो चाहे रत देने को। और तू चले डोला लेके जाएगा। हाँ। मारू को। बेटा गैला में घेरे हैं, वो तो गैला में। तू आ जाना और इसे साथ में ले आना। जाऊ लाऊं? और क्या? जाऊ ले जाऊंगा मन में। साहब चली जाती है मैं संग। करूँ 100 नंबर पे फोन। तू 102 पे कर दे। 100 नंबर पर मत करा जाओ, कोई काम कर लो, ये चाल में ईंट तक दरवाजो। यूं कह रही हूँ जी, का खातो बनाओ ना, ऐसा मोटर को तुम ऐसे ईंट रही। जी, जाके खावे की तो मैं पूछे। मैंने कम से कम 100-200 भैंसियों को मठा पी लो। और चार छह मन घी खाई लो। और जी का खातो पतो है? 1.5 किलो दारे में तेल मिल जाए तो 1 किलो दारे हो तो बाबू खुरे देतू है। और छह के छह कप खातो ताते चिकनो पर रहो। और मैं तो फिर तो मुड़ू मुड़ू खातो। ये सोफीपुरा भुरिया के होटल से मैं चाटे बैठो। ए भेड़ा चुपचाप भाग जा। बहन मारू। पुन्नी को। हाँ, तारा। हाँ। कैसे, का हाल है, का हाल है? बहुत बुरा खराब हो है। के, का बात है गई? बहना पुना का कोई बात पूछा तू? अच्छा। तुम्हारी संपतो। हाँ। ओ देख तो खेमो, ओ सूद, ओ सूत तो भारी मात तो बनावनो। असली ढोला है? अरे ढोला असली है। अच्छा। तुम्हें मालूम पचा ही देख तो खेमो। चलो तो तुम बैठ जाओ, मैं जा रही हूँ। ओ बहना, ओ सुरारो पट्टा है मोटो ताजी। हाँ। तुम्हारा तो काम बनेगो। अच्छा। तुम्हारी कसम। चल मैं देख लूँ। मुझे भेड़ा बनावनो मिलेगा, वो शराब और पिए तो बनावनो ये। बैठ जाती, मैं जा रही हूँ। अरे धन ने मांग काढ़ लई आड़ी। मारू ने मांग काढ़ लई आड़ी। पेरी बुला कबारी जाने साड़ी। माथे बीचा लगा लई जाने बेनी। दो हाथन में रच लई मेहंदी। बारना बीच जाने कहलो गजरा, आखिन बीच रे लगा लो जाने सुरमा। धन ने कर सोरे सिंगार, चल दई बिटिया बुध राजा की, कहलई फूला बाग की जाने गेला। ये भगवान सो रही है, मैं कैसे जगाऊंगी? मारू देर लगावे ना आए, और जल के छींटन ते देत जगा एक दो। कौन है, कौन है मुझे कच्ची नींद में जगाने वाली? परदेसी। हाँ परदेसी। हम मारू की सहेली। क्या मारू की सहेली? हाँ। अगर मारू की सहेली हो, हाँ। तो फिर मेरी मारू कहाँ है? परदेसी। हाँ परदेसी। मारू को नाम मत ले। क्यों? अगर मैं तुमको मारू की बात बताऊंगी तो आप रो जाओगे। मारू की सहेली। हाँ। और परदेसिन बात बता दे खास, और मारू की सहेली तुम बतला दो, त्यारो चेहरा लग रो। मारू की सहेली? हाँ। ऐसी बात क्या है जो मुझसे आप ये कह रही हो कि मारू की बात सुनने में आप रो जाओगे? अरे मारू रे, मर गई परदेसी, बहुत रे दिनन की। नहीं, ये कैसी बातें कर रही हो? परदेसी, मारी बेचारी खत्म हो गई। अरे मारू मर गई त्यारी, बहुत रे दिनन की। परदेसी रे मारू अपने पिंगुला में गमाए गई दुखिया प्राण। मोए चिट्ठिया लिखवा के भेज दई देस नार पार में। परदेसिन ताते ए पिंगुला में गए तो हमारी आए। लिख के परवाना रे दुखिया मर गई पिंगुला में। नहीं। उसने परवाना लिखा अपने हाथों से, परवाना लिख के वो खत्म हो गई। लिख के परवाना रे वो तो मर गई पिंगुला में। परदेसी रे बाने सुना पिंगुला में, गमा दे रोए रोए के प्राण। अरे बुरा तो करो रे मेरे, ए मैया बबुला रे। सरदारो रे ब्याह करी कोनो रे करायो मेरो ना। अरे कर कर के आदर दुखिया देसई नरवर की। तो तुम्हारी याद कर कर के मर गई। अच्छा। हाँ। अरे तड़प के रे मर गई रे बुआ तो, ओ त्यारी तो याद में। परदेसी रे काबा सुनि आवेगो, ओ नरवर को रे सरदार। मान जाए गई। जिस टाइम मरी मारू हुई, तो मुझसे कह गई, मेरी बहना, हमारे पति आवे, उनको पानी पिला देना। अच्छा। मारती रे बिरिया ढोलकिया, मोको समझ आ गई। परदेसी रे पानी तुम पी लो, बागन में ठंडो नीरा। मेरी मारू सुनो मर गई रे ढोलकिया, आते सही पिंगुल में। सरदारो रे ढोला अब पानी तो पिएगो बाग में रे ना। परदेसी मेरा जियरा धरत ना बैरी धीरा। पानी पी लो तुम मेरे हाथन को, तुम्हें ठंडा प्याऊंगी हाथ ते नीरा। के पानी पी के रम जाइयो।